जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, मोर ब्लॉग में आप मन के बहुत बहुत स्वागत है। तो संगवारी हो, हमन अभी रेडी होत हन मेला जाए बर शिवरीनारायण के। तो हमन चारों बहन जाबो, ओती से जही सोनू हर, और हमन बस से जाबो संगवारी हो। और अभी ना एकदम अंधियार वाला मौसम है, बारिश वाला, तो का पता बारिश भी हो सकत है। तो हमन अभी रेडी होत हन संगवारी हो, तो आप मन ब्लॉग में बने रहो और एंजॉय करो। संगवारी हो, हमन मेला जाए बर रेडी हो गए हन, लेकिन बारिश के पूरा मौसम हे, कैसे करबो समझ नहीं आते। ऐसे लगत हे कि बहुत ज़्यादा बारिश होही जैसे। मैं दिखात हूँ आप मन ला मौसम ला बैक कैमरे से। देखो संगवारी हो, मौसम ला पूरा अंधेला अंधेला हो गए हे। इतनी बारिश भी होइस हे अभी थोड़ी देर पहले। देखो गीला हे दे जमीन ह पूरा, आंगन ह हमन के। त थोड़ा वेट करके जाबो संगवारी हो, मौसम ला देखते हुए। त बने रहो। निकल गए हन हमन मेला जाए बर। फिर रोड जात हन पैदल पैदल, फिर बस में जाबो। पानी बस मत गिरे भगवान। त संगवारी हो, हमन जात हन पैदल पैदल मेला, पैदल पैदल मेला ही जात हन, रोड के पास जात हन बस चढ़े बर। ना, पैदल पैदल जाबो। पैदल पैदल तो 4 दिन में पहुँचबे नक्कू। तो संगवारी हो, बने रहो व्लॉग में। सोनू वेट करत हे भटगांव में, है ना? गुस्सा करत हे। नहीं करे गुस्सा, काबर गुस्सा करी? गुस्सा करत हे। जय गौटिन दाई। बस के भीड़ ला देखा संगवारी। गिधौरी पहुंचे संगवारी हो, बस बहुत ज्यादा भीड़ है, देख सकते हो। संगवारी हो, हमन पहुंच गए हन शिवरीनारायण। अब बस बहुत ज्यादा भीड़ रहिस हवय, बहुत दिक्कत होइस आए में। जात हन मेला साइड में, अभी तो सोनू पहुंचे नहीं, ओला बस में चढ़ा नहीं दी, तो सोनू दूसरा बस में आत हवय, तो सोनू के वेट करबो। तो बने रहो संगवारी, थोड़ी देर में मिलत हन। संगवारी हो, वेट करत हन सोनू के, कितना टाइम आही ता। साले बस वाला है ना, सोनू चढ़ाइस नहीं संगवारी हो भटगांव में, तो बेचारा दूसरा बस से आत हे। थोड़ा बैठ के वेट करत हन हमन। तो बने रहो संगवारी हो व्लॉग में, मेला जात हन अभी। घोड़ा गाड़ी। हाँ, एक बार चढ़ गई। हाँ। मैं चढ़े हूँ। यहीं गए हैं शिवरीनारायण, गिधौरी से शिवरीनारायण। नानू को साड़ी ले पीहे रो, पैर के। यहाँ पे हमन चाट बनवात हन संगवारी हो, सोनू के वेट करत करत। बेचारा अभी तक, अभी गिधौरी पहुँचे हैं बोलिस हवय, कॉल करे रहे हों ता आत होही अब। तब तक हमन ओकर इंतजार में खाबो चाट। संगवारी हो तो सोनू मिल गए, लटपट मिलिस हे, खोजे हन ता ना जी, गंवा गे रहे हैं, साने बस में आए हैं सब। तो संगवारी हो, अब हमन जात हन मेला, तो आप मन बने रहो व्लॉग में। अब मैं दिखात हूँ आप मन ला शिवरीनारायण के मेला ला। कॉफी पिए बर रुके हन हमन। हो गए कॉफी? का हो गए? तोर बर कुछ ले हमें पता है। कॉफी बन के आ गे। हमी मन पियत हन, ओमन नहीं पियत, दोनों झन कोंटा में। हमन पीबो। अच्छा टेस्ट। सीखा तो ठीक है। गधा नहीं तो। संगवारी हो, मेला अंदर आ गेन हमन। ज्यादा भीड़ नहीं है आज, ज्यादा भीड़ नहीं है आज, अच्छा लागत ना? देख सकत हो, एदे मेला शिवरीनारायण के। आज भीड़ नहीं है संगवारी हो, बढ़िया लागत है। भीड़ भाड़ ओतका ज्यादा मजा नहीं आवे। जल्दी आहू, जल्दी पाहू, कम कम रेट में ले जाहू। एक से कलर में शर्ट, एक से कलर में शर्ट, एक से कलर में जींस, एक से कलर में जींस। आनी बानी के कलर है, आनी बानी के डिजाइन है। तो जल्दी आहू, जल्दी आगे, आगे, हमन सबके सब पीछे में है। लइका मन के चड्डा, लइका मन के चड्डा, सियान मन के चड्डा। भारी सस्ता, भारी सस्ता, भारी सस्ता। भारी कलर, भारी डिजाइन। कितना सुंदर है ना। रखना है? देखा तो सोमवार। हाँ। रुक जा, वो भी दिखा ना, वो भी दिखा ना। फोटो ले ले। इसमें करके फोटो भी ले लेंगे। हो जाता है। बंद कर दो वीडियो। तो कैसे लगा था सोनू मेला देखे मा तोला? देखो पपीता कतका तार पाके। बहुत गर्मी करत हे मेला में। यहाँ दे, यहाँ पे चूड़ी। ये ना, भी यहाँ पे चूड़ी एक हाथ रहे हैं। ओ वाह, वाह। बहुत कीचड़ है ना। चले आइए, चले आइए, चले आइए। झूला। आप ये मेले में लेकर के आए हैं। सोनू, चश्मा लेबे त अपन बर? संतुष्टि से। तो चश्मा टूट गे, ले ले। हाँ बाबू, मोबाइल कवर लहा कहत हे। ले यहीं पे। देखो संगवारी हो, बड़े बड़े झूला आहे। क्राफ्ट बाजार, यही तो कहते हैं क्राफ्ट बाजार करके। हाँ, हाँ। ये चश्मा ले लो यहाँ। ओती वो साइड से दिखी चला। मेन पानी गिरे हे ना, तेकर वजह से ज्यादा गर्मी लगत हे। संगवारी हो, देखो अचार, एकदम किसम किसम के अचार। यहाँ पे हमन गन्ना जूस पियत हन संगवारी हो। देख सकत हो मेला के नजारा, पूरा हालत खराब लागत हे, एकदम उमस गर्मी। हेलो, हेलो, हाँ मैम। देखो संगवारी हो, यहाँ पे ना फ्रूट सैलेड मिलत हे, लेथे सोनू हर। हाँ, ककड़ी वाला? हाँ, नहीं, मिक्स वाला। संगवारी हो, देखो यहाँ पे ना सर्कस चलत हे नदी के पास। धुंधला धुंधला संगवारी हो, लेकिन वीडियो बनाए के कोशिश करत हूँ मैं। हाँ, ये छोटे से बच्ची हे, देखो मस्त रस्सी में चलत हे। मैं इधर है तो सोनू धरे होही। यहाँ पे हम मोमोज खात रहे संगवारी हो अभी। ए स्टूडियो में खिंचाए होही ना, तेकर ए। भड़गांव के स्टूडियो। संगवारी हो, हमन निकल गए मेला से और जात हन अभी मार्केट अंदर। कुछ कुछ हमन ला लेना है सामान त। मतलब हमन अभी जाबो सुपर मार्केट, शुभम के मार्ट जाबो। तो संगवारी हो, बने रहो व्लॉग में, दिखाहूँ मैं। हाँ, और संगवारी हो, 4 बज चुके हैं, हमन ला जल्दी घर भी जाना है वापस। संगवारी हो, हमन सुपर मार्केट आए हन शॉपिंग करे बर। देखत हन कुछ कुछ थकान होथे, मतलब बस 28 नंबर तो नहीं आया है दीदी, 30 नंबर मेरे ख्याल से ये इसी को रख लेते हैं ना, तो ये आ जाएगा। संगवारी हो, हमन के फुल शॉपिंग चलत हे और हमन ला टाइम पे बस भी लेना है संगवारी हो, काबर कि बस नहीं मिली तो हमन कैसे करबो घर जाए बर? बस से आए हन सबके सब तक और 4 से ज़्यादा होत हवे टाइम। ये वाला की, ये वाला। संगवारी हो, रात हो गई है हमन ला, अभी तक हमन घर नहीं पहुँचे हन और सोनू अभी जस्ट उतरिस हे भटगांव में और हमन जात हन घर। रात हो गई संगवारी हो, अभी तक हमन घर नहीं पहुँचे हन। बस में हन।